सेदिन भी तू मते मने पकेइबु सेदिन भी तू मते मने पकेइबु जो दिन आउ कहा हृदय भांगिबु मिछ कही कहार तू विश्वास जीतिबु छलना करी तू कहा मनरे बसिबु सेदिन भी तू मते मने पकेइबु लुह भी नथिब तो आखिरे मो पाई हसुथिबु अतीतर स्मृति मने नहीं दुनियार खुशी जेते तोते मिली जाओ मो आखि लुहरे तो दुनिया हसुथाओ जेबे तू काहाकू मिछ कही ठकी देबू प्रतिश्रुति जेबे तोर रखी न पारिबू अभिनय करी कहा दुनिया लुटिबू सेदिन भी तू मते मने पकेइबू एतिकी जानिची तू जाइचु मते भूली काली जाए तो पाई मो खेलना जे थिली भांगीगला से खेलना हजिगला काहीं तो मनरे आज मोर प्रतिछवि नाही नाटक करी तू कहा जीवन साजिबू प्रतारणा करी जेबे विश्वास भांगिबू खेलना करी तू जेबे कासाथे खेलिबू सेदिन भी तू मते मने पकेइबू।